जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 25 तारीख, 1वो मीना, 2025 साल, काशाबाई नारायण जाधव, रेखा तांडा, गाम सावरमाळ, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र। कवि गायक चंदर महाराज, डोनगाव शक्तिनगर तांडा, तालुका जुक्कल, जिल्हा कामारेड्डी, तेलंगाणा। साधूच्या संगती म्हणून मार्ग गती, कळव श्रीपती आणे पंथे. वा वा। संत चरणी रज लागविया सहज, वासनाचे बीज जळून जाय. वा रे वा वा। केताणी साधु संत सावरमाळ तांडा, हमारो हरिभक्त रामराव महाराज, हमारो नारायण महाराज हरिभक्त पारायण। वा वा। साधु संत से आयगे जको कर्नाटक, तेलंगाना, महाराष्ट्र, आंध्रा से आयगे जको साधु संतेन हात जोडन नम्र विनंती छ। वा वा वा, चमक मत, काई टेन्शन ला मत। म नानक्यासो महाराज छू। हा, वाजी मोठा दिव्य भेट। मोटो ह्यो कोणती? हा। आ भजन शिकरो महाराज। वा वा वा। जना अडपट बोलू छू म। शाबाश। अडपट जर हेगी तो माफ। हा, वा। म तमार छू, तम हमार छो। हा नो। से गोर समाज छ। केन तो आते लगा। अलंकावती पुण्यभूमी पवित्र हे, तिथे ज्ञान ज्ञान राजा सुपात्र. घडे पुण्यराशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः। आज दिन स्वर्ग परी सुख, नमस्कार तुम्हा माझा सर्व लोक। वा, वा, वा। नाम घेता उठा उठी। वा रे वा। ऐसे संसाराची तुटी। शाबास रे गुरु। ऐसे लाभाविन घटी। हा नो। विठ्ठलाचे पडे मिठी। वा। नाम घेता साधना। आणखी तुनकी करशील काही, हकारुनी सांगे तुका। नाम घेता नाम घेता राहू नका, नाम घेता राहू नये। चंद्र महाराज। वा। टेमेर बंधन छ। हाव नी। साधु संत से महाराज घणे छ। घणे, घणे छ। चारना हा। टक्का मनक्या छ। हा। बारना भजनकारी छ। शाबास। ताणी म तेलंगाणार महाराज छू। हा नो, हा नो। हा? हाव नी। जरा मन मराठी जास्त आयेनी। जको तो ठोकरो ठोकरो। जेर सारू म केवढी बी ठोकू छू महाराज। हाव नी। तोन हाक मारू सगुणा मारी माओ। मारी माओ। तारे घर पामणो रा। शेरी माओ। जगदंबा याडी। हा, वा, वा। तारे शिवाय पान हालेनी, तारे शिवाय गाडी चालेनी। चालेनी, चालेनी। गोरमाटी समाज छ। हा, वा। केताणी आपण जगदंबा याडीन हाक मारा, हाक ज। मारे। ओ पंढरी री माओ। ओ म्हावरे री माओ। ओ जगदंबा याडी। भाई। ज्ञानेरो भंडार छ। छ, छ। आज दुखेरो कार्यक्रम छ। हाव ने। ओन मा तोन हाक मारे, हाक ज। मारे। ओ मन मो सेवा भारे। अरे। तारी कृपा। एका जनार्दनी तारो दास। वा भाई वा भाई वा। सरिया सरा दारे तारी कृपा। एका जनार्दनी तारो दास। हा, हा, हा। सेर आठा असा मिठा प्रभु। बहुत मिठा। केताणीन तोर श्या भाया। हा। दी वातेम तोन हाक मारे, हाक ज। मारे। तारी नगारा वजालो। गणपती। वा भाई वा। पती गजानंद बोलो रे। हे थाळी नगारा बजालो गणपती। गणपती गजानंद बोला रे। मंगल नाम तमारो। वा भाई वा, भाई वा। मालकाची 64 कलारो। री कवाडी ना। बोलो जय दादी। गणपती गजानन बोला रे। थाळी नगारा बजालो गणपती। गणपती गजानन बोला रे। हो, गण्या गण्या गणपती काम लागू दे सुती। वा, वा, वा। महादेव आणि पार्वती। वा रे गबरू। शेषे दिदी कडीर मात्रम गणपतीर नाम लिदे। वा, वा। तिने आशीर्वाद बाप याडी। आहा। माया जो रुडी रुडी। बोला, बोला, बोला। दास भजने मनालो गणपती। गणपती गजानन बोला रे। ओ थाळी नगारा बजालो गणपती। गणपती गजानन बोला रे। साधु संत केगे। काय के? गणपतीर नाम भी लेणो। हाव ने। सेवाभार भी नाम लेणो। लेणो, लेणो। राम प्रभुर भी नाम लेणो। हाव, हाव। राम नाम दी अक्षर मात्रम जगेम रेगेच। छे, छे। दुसरो काय चाहिए महाराज? हड। अब महाराज केगो। काय को? आते ती पूरो खडक्या तोणी जमीन कमातोय सोबत आईनी। हाव ने बस। ई घर छ। छ, छ। ई घरेम कई मनक्या छ। हाव। दादा केरो घर मार छ। वाह। ओर बेटा भी केरो मार छ। मार, मार। ओर पोतो भी केरो मार छ। हानो, हानो। पण घर सेन मारो छ, सेन ज मारो। महाराज। हाव। म एक नानकी दृष्टांत कूचू। क, क। अब आयरोन असे महाराज, महाराज रे। आपणी दृष्टांत बेसतोच कनी तो महाराष्ट्र से एवढी। हा? हा। म भी महाराष्ट्र फरूचू नी महाराज। हा, नी। जना, हा। से महाराज आयगे। आयगे, आयगे। एक महाराजेर मात्रम गाडी पंक्चर हेगी, गाडी ज हेगी। लारेती महाराज आरे। हा। कोईतरी महाराज मन गाडी घाले जाय केरो। कोई ले जाय नी। काय के लागो? हा। महाराज, हो। हम आंग जान भजन सुरू कराचा, तू लारती आ। तू आजो के लागो पंक्चर जडाले। इंदूर चा सांग लागच के रे महाराज। हा, हा, 500। आंग डिगरा आहे। वा। से डिगरा आहे। हाव ने। लास्टेन कुण आयो? कुण आयो? एक दारू पिदाड्या रे। उमत कशेर केरो? सायकले पर, सायकले पर। दूरची के लागो, राम राम महाराज। राम राम। केवढी दारोची के लागो, तमारेच तांडेन भजनेन आरोचू। हानु के लागो। जना काय के लागो? हा भाई। बापू, हो। तार गाडीर चाबी मन दे दा। अन मार सायकल लेन भजनेन डगर जो, भजनेन। डगरे जो। महाराज, आम पाछेरो मार गाडी तरी नेले जाय के। हानो। गाडीर चाबी ओन दिया, सायकलेर चाबी लेन महाराज भजनेन आयगो। हा। महाराज भजन कीर्तन करो। वा, वा, वा। मात्रम पिदाड्या जको गाडी पंक्चर कराना हनु ठेसणे प लियाय, ठेसणे पाई। लियाय। अब महाराजेन आचो केणु, पिदाड्यान आचो केणु। पिदाड्यान। काळ वेळ विचारत नाही, दोन्ही पक्षी पाय उदारती, दोन्ही ज उदारती। नामासी नर तो पापी, हा, वा। हरिणा धावो कोरणी। वा, वा। पूर्ण सिद्धू बोललिये वाल्मिक, नाम तिरी लोकी उदारती, नामत उदारती। त्रिवेणी संगम नाना तरती, भरमी चित्ती नय नामर्थ व्यर्थ व्यर्थ ज। मात्रम तेरी रो कार्यक्रम। हा। साधु संत आयगे। वा, वा, वा। संताची संगती म्हणोनी मार्ग गती। हा, वा। हमनेन काई जादा भजन आयनी। आयनी, आयनी। पण तमार मूर्ती देखेन, आज मूर्ती ज आहे। माळो दुखेरे कारण जन्म माळो रे दुखेरे कारण रे। जन्म माळो दुखेरे कारण रे। ए पुण्याई पुण्याई ती मळो पराणी। वा भाई वा। नाही दाय तारी हानी राजा मामा दुखेरे कारण। मळो रे दुखेरे कारण। जन्म मळो रे। दुखेरे कारण। दुखे कारण मळो छ। मनक्या जलमो छ। हाव। एक दन जावाळो छ। जाव, जाव। दुसरी सेवा चुक जाय। हाव। पण जलम मरण चुकेवाळे छेनी, जलम। चुके। पुन्हाई पुन्हाई मळो पराणी एक दन हे जाय आणि एक दन हे जाय। जलम मळो रे। आओ तो भी दुख, जाओ तो भी दुख। वाह भाई वाह। तो एक हमारी। संसारेमा उंबर थकी। हा, हा, हा। कोनी भगत। भजन बोलो। मनक्या। हाव। चंदर महाराज। हो। गरीबेन बी सुख छे। छे, छे। पिसा छ जेन बी सुख छे। छे, छे। लखपतीन बी सुख छे। हाव ने। दुखेरो कार्य कसम, दुखेरो जा। कार्य। एक दन रेगो जीव छोड़ो जात। दुसरो तारे सवारे। तेरवीरो कार्यक्रम। हाव। मनक्या पहिले जीव छोडवत एक दन रच। वा रे वा। दुसरो वती पाडन वत मेल जात एक दन रच। वा, वा, वा। वतेती पाडन। हाव। बसारवत एक दन रच। शाबास। सात धातुरो जीवडा रे ना। बोलो। तिथं बारले लो भगवान। बोलो, बोलो। सात धातुरो जीवडा छ। हाव, हाव। आणि चिता प मेल जतोणी सात होच। शाबास, शाबास। आणि तेरवीरो कार्यक्रम, तेरवीरो। आंग आंग माटी छ न लार लार वाग छ। मारो बियार कीमा जारो छी रे तू। बोल भाई बोल। मारो बियार कीमा जारो छी रे तू। ए आंग आंग माटी दे लारे लारे वागे छ। ए मारो बियार कीमा जारो छी रे तू। आणि बियार कीमा जारो छी रे तू। ए संसारेम हानू छ। कूं छ? आंग आंग माटी जारो। हा, लार लार बाई। लार लार मात्र वाग दबारो, वाग दबारो। शॉर्टकटम कूचू। हा। दबा, दबाना बरोबर माटी घाबरो वेगो, घाबरो। वेगो। धासन, धासन, माटी जाना देख वावडीमा पाडगो छ। ए हा। अन जागा वोन वजी कथ लावछ। हा भाई। माटी छ। लार लार वागे छ। मारो बियार। कीमा जारो छी रे तो। मारो बियार कीमा जारो छी रे तो। धासना, धासना बरोबर वावडीम पडगो। हा, हा। अन वाघ ढायन हुबरगो। शाबास, शाबास। अन हेट काई छ? काई? हेट देख तो ओरे माई नागता। हे बाजून देख तो ओत माकी छ। माटी छ न लार लारे वागे छ। मारो बियार कीमा जारो छी रे तो। मारो बियार कीमा जारो छी रे तो। माटी पडगो। हाव। अन बचुकेन मात्र महा एक झाडेन पकड लिदो, झाडेन जा। पकड। अन ऊपर वाघ छ। हा वा। अन कलागो हेट नाग छ। नाग छ। आणि एवढी ती मंगाळेर माकी काटरी छ, माकी छ। काटरी। आणि कलागो केवढी जाऊं, केवढी जाऊं। जतना माटी कत बचू केताणी। हा, वा, वा। आणि वाघ मात्रम बाई हेगी। वा। आणि मात्रम नाग बेटबेटा हेगे। शाबास। आणि मंगाळेर माकी काट जकोर भावकी हेगी, भावकी ज। हेगी। केताणीनी एक दन। हा वा। जाणो छ, जाणो छ। जाणो छ। ई संसार दुःख मोड चौकड इंगळ, चौकड। इंगळ। येरे माई काई कळेनी, येरे माई ज। कळेनी। टोचणी लागी रे राजाना। बलायो सुमितेना रे। ए टोचणी लागी रे राजाना। ए आन दशरथ राजा विचार करन। ए वा भाई वा भाई वा। आन हिडकी रे यारी जोजी मना। हा, दशरथ राजान हिडकी लागे लागी। लागी, लागी। सुमस्तेन के लागो। हा। मार दाढीर लट्टा धोळो गोच। पण मार टेम कन आयगी टेम। आयगी, आयगी। दो एडी हुए देख। आन के लागो, दशरथ राजा के लागो, मारी भी टेम कन आयगी। हाव ने, हाव ने। जे मनक्या कन पिसा खुटगे। हो ने। अन ताकत खुटगी। तो? तो मनक्यार हेगो के देणो। के देणो, के देणो। आम घणे जोर करेच। हा। इस तन मन की बड़ाई रे, नयाना में मुट्ठी मिलाई। अपन खतरे का मेला बनाए, अब जाकर जंगल में सोए। आर जैसी लक्कड़ की मेली, बाल जले जैसी। केता कबीर सुन मेरा गुनिया, अब मुंह के सामने डूब गई दुनिया। सिगरेट पीने का मजा आती है लंबर होने तक। वाह, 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 वाह। भजन कीर्तन करने का मजा आती है जवानी रहे तक। जवानी तो कराज नी, बुढ़े बुढ़े मत कर रहे लोग। जेताणू तेरवीर कार्यक्रम छ मारा, छाट कटम करो छु। वाह, वाह। मार टेम कन आयगीच के लागो। हाँ। आन सुमतेन के लागो। काय गो? के लागो राज के लागो रामेन देमा, रामेन। रामेन देमा केताणी उंदुती। हाँ। मात्रम से ऐदाम लोक गोळा होच। वाह। आते ती रामेन मात्रम राजे बसारे सारू। विनती रे। विनती रे। शाबास। अशोक शंकर राठोड, 50 रुपया। आचारी। हाँ। आचारी, आचारी। तमारो आचारी। तमारो आचारी होता है तो को। हाँ। हरिभक्त परायण रामराव विठ्ठल जाधव एर सर्व परिवारेतून 100 रुपया। हरिभक्त परायण शंकर महाराज कृष्णवाडी यांनी समती 21 रुपया। बालाजी मोतीराम पवार यांनी समती 21 रुपया। हरिसिंग समुंदर तांडा समदी यांनी समती 20 रुपया। हरिभक्त परायण पंढरी गुरुजी बोंती यांनी समती 20 रुपया। रामलू महाराज शक्तीनगर यांनी समती 20 रुपया। नामदेव महाराज यांनी समती 20 रुपया। रावसिंग महाराज बोपसपल्ली यांनी समती 20 रुपया। उज्ज्वला अशोक राठोड यांनी समती 10 रुपया। सुशेला विनोद राठोड यांनी समती 10 रुपया। अनिता बालाजी राठोड यांनी समती 10 रुपया। जिजाबाई लक्ष्मण जाधव यांनी समती 10 रुपया। हा, से 10 रुपया, 20 रुपया, 50 रुपया दिने। श्री सेवाभाया जगदंबा याडी कायम सुखी रकाडा, उंदर हरियल मानवाला। सेवालाल महाराज की जय।